अरे यार ठेलका, ए दरी ना धान पान ला छोड़ के आने कुछु खेती करे ल परही यार। अबे धान ला छोड़ के आने कुछु खेती करबे त खाबे काला बे? मुर्रा, मुर्रा ला खाबो न बे। ए दरी ना बाबू ल कहूं मुर्रा खेती करे बर, आड़ के कमाई होही बे। चल बे, मुर्रा म कहाँ ले कमाई होही बे? होही ना यार, धान के कहाँ 25 रुपए किलो तो रेट हे मंडी म, ओहू ह 19-20 के हिसाब से मिलथे तो मिलथे, नहीं त राम भजत रही साले ला। अबे त मुर्रेच के कतका रेट होही बे? अबे मुर्रा के 50 रुपए किलो हे भाई, 50 रुपया। ए दाई, 50 रुपए किलो हे। ए, त तो आड़ का बढ़िया हे भाई, महूं बाबू ल कहूं। त ए दारी ना मुर्रा के खेती करबो यार, लॉटरी लग जाही त तो। पैसा के ना भंडार लग जाही भाई, पैसा म सुतबो त पैसा म। हाँ, त कइसे बे, धरे नहीं सकबे पैसा ला। आ, ले चल भाई, अब घर कती चलबो यार, आते टाइम हो गे हे यार, दाई खोजत होही। हाँ हो, ठीक हे, ले चल त फेर अब चली। ए आंधी तूफान म घर के गत्ती बिगड़ जात हवे दाई, पूरा के पूरा, पूरा पान पतई मन सफ्फा बोज्जा मरे हे हमरे घर म। टार दाई, बहरा गे अब, नइ बहरत रहंव मैं ह अब दिन भर उच उचला। आँखी म काजर अंजाए, तेनो का काम के, माथा म बिंदिया सजाए, ओहू का काम के, टरररेंग। नइ मिले जिनगी म दुबारा मौका, बने अस देख ले खसरा डउका, बने अस देख ले खसरा डउका। ए दाई, हाँ जी ठेलका के बाबू, का हो गे तुमला जी? आज तो भारी खुश दिखत हा, दारू गांजा के नशा म तो तुमला इसना असर नइ होय जी, हैं? अरे दारू गांजा के नशा का नशा हे पगली, तोर मया म तो मैं कुकुर लेड़ा के नशा ल घलो कर ले हंव। छित दाई, फेर ए बस्साय वाला नशा कस तो नइ लागत हे जी। अरे ए बस्साय वाला नशा नो हे पगली, भक ले बस्साय वाला नशा हे। हाँ, बेर्रा, त तोर चेथी नइ फाट जाही, एती ल परही त। अरे अइसन बात नो हे वो मुरखी के बाई, अरे आज तो भारी बड़े खुशी के दिन हे वो। ए दाई, गौकी, फेर ए तरह गर्मी म का खुशी के बात होही? अरे बड़का खुशी हे रे बही, बड़का खुशी। ए दाई, हाँ जी, का खुशी के बात हे जी? ए बतावा ना जी, आई, बतावा ना। एती आ तीर म, बतात हंव। ए दे आगे तीर म, लेवा तो बतावा। अरे आज मोला लॉटरी लगे हे वो, लॉटरी। हे, का कहा जी? लॉटरी लगे हे? ए दाई, हमर तो लॉटरी लग गे हे। ए दाई, ए दादा, हमर तो लॉटरी लग गे हे। अब तो हमन अमीर बन जाबो। अबे चुप, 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 चुप। अरे चुप ना रे खीक भाई, तैं ह तो पूरा गांव भर म हांका परवा देबे कहुक लागत हे। अरे जानत नइ हस, हमर घर म कुछु होथे त पड़ोसी मन के आंखी ह बट-बट ले बाहर निकल जाथे। ए सुवारी जी सुवारी, I am तुंहर सुवारी। हाँ, मोरेच रहिबे, कोनो अउ के बनबे ना त फेर लॉटरी नइ पाबे, चाट डारबे, हाँ। मोर मयारू डउका मोला कतका मया करथे। मुआ। आय, मोला काहे कहो? हव जी, तुहीच ला कहत हंव। अतका कन। तुहू ह न जी, कइसे करथा? ए दाई, भक ले गिरा दे मोला निपोर। एतके जोर से कोन अपन डउका ल मारथे रे खीक भाई, हाँ? तुंहर डउकी। अच्छा, वो सब ला छोड़ा, अब ये बतावा कि लॉटरी के पैसा ला कइसे खर्चा करबो जी? अरे, एमा सोचना का हे वो, पैसा तो हाथ के मइल ए, आथे अउ जाथे। ए दाई, हाँ जी, त मैं ह तो रोज गाड़ा गाड़ा मइल निकालथों जी हाथ ले, मोर हाथ में तो एको दिन पैसा नइ बने। ए दाई। हे भगवान, उठा ले मोला। छी दाई, तुहू कइसे गोठियाथा जी? एतके कन गरू हवा, कइसे उठा सकही भगवान ह तुहला? ए दे, संगवारी हो, ए ह अइसने गोठियाथे ना, त कभू-कभू मोला अइसे लगथे कि दुनिया म अगर कोनो जगह दिमाग बेचातिस ना, त पहिली एकरे बर बिसा के लातेंव। साले ह पूरा बोदो के बोदोच रही। टारा जी, तुंहर निपोर चांदी ला। मैं ह तो लॉटरी के पैसा ला खर्चा करे बर सोच डारे हंव जी। मैं ना 10 नवा नवा रंग बिरंग के साड़ी लेहूं, हमर लइका बर चड्डी लेहूं, अउ जूता, मोजा, मोर बर गहना गुठा, चूड़ी, टिकली, फुंदरी, नख पालिश, बिंदी, eyebrow, eyeliner, mascara, cream, powder, face wash, bleach, अउ तुंहर बर पोंतरा, कुर्ता, पैंट, सलवार। अरे रुक, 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 तोर होगे धन बचत छबी ले रे। हाँ, रहा ना जी, अभी तो दुए चार ठन सामान ल गिने हंव, अभी तो पूरा सामान बचे हे। मैं ना सामान के पूरा लिस्ट बनाहूं। हमन अब अमीर नइ हो जाबो जी, एकदम अमीर मन कस रहिबो तहां ले। हाँ, तैं ह तो अइसे सपना देखत हस, जाना मन हमन पूरा अंबानिये के कंपनी ल बिसा डारबो। सपना देखे ल पड़थे ना जी, अब सपना नइ देखबो त पूरा कइसे होही, हैं? हाँ, बात तो सही कहे, फेर एतका बड़े सपना झन देख खीक भाई, राई छाई हो जाही। आय, काय कहा जी? कुछु नइ कहे वो, मोर मयारू डौकी। ले तैं ह ना, सट ले जा अउ फट ले भात साग रांध, मैं ना 2 मिनट में शांत खोर के आत हंव। हव, हव जी, लेवा जाव जल्दी अइहा। आज ना तुंहर बर कुकरी साग रांध के राखे रहूं। मैं ह रांध के राखे रइहूं जी, डौका तोर बर कुकरी साग। लेवा ना, जावा ना जी जल्दी, अब तुमन बोक बाय खड़े हवा ए करा, जावा जल्दी। देखत हव संगवारी हो, लॉटरी पाए के खुशी म ए कलकलहिन के मया ह कतका पलपलात हे तेला। हाँ, अब काबर बलात हवा एकरा? लेवा न, जल्दी जावा न जी अब। ए दई, हाय रे तोर मया, ले जात हों रे भाई। ए दई, अब जात महूँ हा, काय करहूँ एकरा? कुकरी साग ल मस्त रांध के रखे रहूँ। अब तो हमर लॉटरी लग गे हे। अब तो हमन अमीर बन जाबो। राह तो, ए लॉटरी के पैसा मिलही, त मैं का का लेहूँ? इसने होथे मोर करा, पैसा आथे, त हकबका जाथों। ये चटक लगिस, मटक लगिस, हाय रे तोर गाँव, अउ कैसन खड़भुसरा टूरी हावय तोरे पाँव। या, या, घेचो बाई, या, या, ये दई, हाव ठीक बाई, ए, का करत हस बहिनी? काय करहूँ बहिनी, बइठे तो हँव वो। आई, काय करत हस कथंव वो बहिनी? तोर आँखी नइ दिखे का वो घेचो? बइठे हँव कहाथों तेमा ले 10 घा चंधिया चंधिया के पूछत हस निपोर। आई, मेरा कान थोकन चुंधिया गे हे बहिनी, तेकरे सेती थोकन कम सुनाई देता है वो। हाँ, त तोर कान ह चुंधिया गे हे, त तोर आँखियो ह भैरा गे हे का वो? बइठे हँव एकरा ठक ठक ले, तेहू नइ दिखत हे तोला। ए दई, कैसन हुरसेठा बानी गोठियाती हो बहिनी, थोरकन बने गोठियाया करो ना यार। हाँ, त कामे उसने करत हस त का करो? सॉरी माय डियर बहिनी, भोरहा हो गया वो। हाँ, ठीक बाई। हाँ बहिनी, tell me what you say। दद्दा, तैं तो सरपट अंग्रेजी गोठियात हस बहिनी, मेरा असर हो गया है क्या वो? हाँ, त तैं ह तो होशियारी झाड़त रहे ना, जाना माना हम अंग्रेजी के मुंह कान को नहीं निहारे हैं कहिके ले। वो क्या है ना बहिनी, शादी ब्याह में घुमाई के कारण ना थोकन बटलर गोठियाने का मेरा आदत पड़ गया है बहिनी। हाँ, त तेरे संग में मेरा आदत क्यों परो रही है रे घेचो? मेरे को छत्तीसगढ़ी गोठियाना बने लगता है बहिनी। तेकरे ले तो कहते हैं छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तैं तो कुछ पूछ रही थी बहिनी, ले न गोठियाव न, का पूछत रहे ता? ठीक है, कर देती हो तुम, ठीक बाई। गौकी, तेरा नाव कोन धरा हो, ठीक बाई कहिके? ए दई, मोर नाव पूछती हो बहिनी, मोर नाव? ए, नहीं, नहीं, वो पड़ोसी के नाव ला पूछत रहूं बहिनी। या, तब पड़ोसी के नाव को मैं कैसे जानूंगी बहिनी? मेरा नाव पूछती तो बता डारूंगी जी। का बताओं रे, तोरेच नाव ला तो पूछत हों वो, ठीक बाई। खिक्केच कर देती हो बहिनी गौकी। ए दई, त ऐसे गोठियाया करो ना बहिनी। हाँ, त बात कुछ ऐसा है बहिनी, जब मैं नानकन थी ना, तो मेरा दादा मेरे को बोह लेता था और हला हला कर मेरे को ए ले ले ले, ए ले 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 करता था और मेरे को ना फिर कचरा कुट्टा और चिखला में फेंक देता था बहिनी। फिर मैं पूरा सड़भड़ा जाती थी और तहाँ ना उसने हालत में जब मेरे दाई के पास जाती थी, तो मेरा दाई मेरे को देख कर कहती थी, "छी दई, कैसन गति कर डारे हे टूरी हा, अउ एकर ददा भगबेंद्र हा लइका ला संभाले नहीं सके।" तहाँ उही करा ले मेरा नाम खिक बाई पर गया बहिनी। ये दई, धन्य हो गए वो खिक बाई, तोर कहानी ला सुन के वो। दाई वो, ए दाई, दे ना वो 2 रुपया वो, बाजी राव खाहूँ। बाजी राव नहीं खाते बेटा, उसमें बुबू रहता है, तैं ना मोटू पतलू खाया कर, मस्त अपने ददा कस हट्टा कट्टा बनेगा फिर। ए दई, हाव खिक बाई, आज तो पूरा के पूरा बदल गे हस बहिनी तैं हा वो। तोर तो नवा अवतार देखे ल मिलत हे बहिनी। अरे, तब हम लोग अमीर नहीं बन जाएंगे बहिनी? ए दई, तोर बदलाव ला देख के तो मोर बटलर गोठ टघल गे वो खिक बाई। समय के साथ आदमी को थोड़ा बदलना चाहिए ना बहिनी। अरे, त तैं तो औरत हस वो खिक बाई। हाँ, तेरे भकली कहीं का, मेरे कहने का मतलब है समय के साथ बदल जाना चाहिए, जाने? हाँ बहिनी, समझ गई वो, समझ गई। आई, तोला एक ठन बात बताओं बहिनी, फेर कोनो ला झन बताबे दाई। ए दे नरी छू के कहत हों बहिनी, बिद्दा कसम हो, कोनो ल नी बताओं बहिनी। हाँ, अगर कोनो ल बताबे ना, त कोंदी हो जाबे निपोर, हम नहीं जानन। अरे नहीं तो बताओं वो, अब बता ना दाई, का बात हे तेला? अरे हमर घर ना ठेलका के बाबू ला लॉटरी लग गे हे बहिनी, लॉटरी, लॉटरी लग गे हे। लॉटरी लग गे हे बहिनी, लॉटरी लग गे हे। ए दाई, अब तो तुमन गांव में पूरा सबले अमीर बन जइहा बहिनी। हत्ता रे, अब हम लोग अमीर बन जाएंगे, पैसा में सुतेंगे, पैसा में। हम लोग के घर में ना अब नाली नरवा कस पैसा के धार बहाएगा, धार। ए दाई, हमर घर में लॉटरी लग गे हे रे, अब हमरो घर में पैसेच पैसा होही रे। चुप चुप रे, अरे चुप चुप रे। बेटा ठेलका, ऐसे हाका नहीं पारते बेटा, चुपचाप कठुआए रहते हैं जाने, नहीं तो पड़ोसी लोग जान डारेंगे ना तो घर में घुसर जाएंगे बेटा। अरे कुछु नहीं होय ना वो, एक दिन तो सबला पता चलबेच करही कि ठेलका मन अब अमीर बन गे हे। अरे तुमन के का पंचायती चलत हे जगह? अरे हम लोगों को लॉटरी लगा है नहीं जी, वही ला तो बता रही थी घेचो को। ये दे, मैं तोला कहे रहेंव ना, कोई ले झन बताबे कहिके, तैं तो अभी ले पोके चालू कर दे हे। ये माई लोग मन के पेट म कुछु पचबेच नहीं करे भगवान। क्या करोगे जी, खुशी के मारे नहीं सहाया मेरे को। जिस बात को गठरी में गठिया के धरी थी ना जी, ए घेचो आई ना तो बता पारी। ये बाबू, अब तो हमन अमीर हो जाबो गा। भइगे, तहाँ खेती किसानी घलो ला नहीं करे ल परही हमन ला तो। चुप बे, सबके दिमाग में लॉटरी के असर हो गे हे रे, सब बइहा गे हे। फेर तुमन तो एको घनी बताए हो जी, कितने का लॉटरी आ गे हे तेला? ये दे, मेन सवाल तो अभी पूछत हस। साले तोला बताए रहें, जादा खुश झन हो कहिके, अउ किल्ली पार के बताए चालू कर डारे। लेवा नहीं, इन सबको छोड़ो ना जी, अब बताओ ना केतना का लॉटरी लगे हे तेला? 5 रुपया के। हव, 5 रुपया के लॉटरी लगे हे वो। दुकान गए रहे ना चंदन मन के, त उहें ला 2 रुपया में लॉटरी खींचत रहिस लइका मन, त महूं खींच ले हें। तहले मोला 5 रुपया के लॉटरी लगिस हे। बेर्रा, 5 रुपया के लॉटरी लगे हे, उही ला सीधा सीधा नहीं बता देते। ए दाई, मोर तो पूरा सपना राई छाई हो गे। रा बेर्रा, तोला बतात हंव अभी। ए दादा। या टुबिस। या दादा। हे, हे, रोगहा, हे, मोर गुस्सा ल कउवा दे तैं, मोला किलकिलवा दे, हे, अब तोला नहीं बचांव मैं, हाँ, बतात हंव तोला रा। ये। ये, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताइहा जी। अउ अगर वीडियो बने लगिस होही त लाइक कर दिहा जी, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, अउ ये वीडियो ला दबा के शेयर करिहा संगवारी हो। फेर यार, तुमन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करा यार, वीडियो देखथा बस, सब्सक्राइब कर दे करा यार। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।